चलवा बोलो जी। का कहीं 2-4 दिन से तक कुछ भोजन के जुगाड़ न भइल रे, कोनो जजमानो न फंसल आज तक। पेट में हमला तू के तू तो चला हमला मामा लाला तो ताला बोल लौआ तंगत में लोह चलना व्यवस्था करल जाई, कहीं पर मिल जाए कोनो जजमान तो ओकरे बकरा बनावल जाई। आ गुलू दी हैं होते एगो आवत आते। अच्छा आवत छोड़िए मत। हम ना तोले। हाँ एकदम छोड़िए तू मत। तो तार ले। हाँ एकदम तू खाली ओकरा फंसा आ देख ओकर बाद हम का करब। बहुते तो ना ताई एकदम ना बाची एकदम चल दली हम। हाँ चल हम धीरे दौड़ धीरे लेब। चल। हाँ इमरे ओकरा आवे दे धीरे धीरे, लगता कि अपने ही लोगन के पास आवत। आओ आओ चल धीरे आओ। धीरे चल। आओ आओ ना ले। पंडित जी अरे का भइल अरे खुश रह जजमान खुश रह। लूट हाँ मत लूट। का भइल बैठ। दम दला अब चली हो जा। हाँ का भइल। हम बाबूजी की श्राद्ध करे। अरे बाबूजी के श्राद्ध हो जाई ना, तो इतना घबरावे के का जरूरी बात बा। पंडित जी बनाला तो पिया दी तो आई वाले लूट एकदम हो जाई श्राद्ध, टेंशन मत ला। बहुत देरी से खोजत तानी खोजत अरे हम तो यही घाट पर बानी एकदम बैठल। बुझल और एकदम हो जाई सब कुछ। हो जाई एकदम शॉर्टकट में हो जाई। चली पंडित श्राद्ध। अरे बैठी है जा बैठी। हाँ है जगह बैठी। है जा बैठी बैठ हो जा चली ना। अरे वही जगह चला मर्दे, लेकिन तनी बैठी पहले जगह बैठी। अच्छा हाँ बोली का भाई ए का पंडित करावे के बा। श्राद्ध करावे के बाद श्राद्ध करावे के बा हां हो जाई नु एकदम शॉर्टकट में हो जाई, टेंशन मत ली। तो दादा तालता ना लादी ना ना। हम बड़े गरीब बानी नु। अरे गरीब बानी तो शॉर्टकट में हो जाए एकदम। तनी पंडित जी ताली दली में तो तला वाले तिल ले लिया, जौ ले लिया, जौ सुपारी पान बस एकदम शॉर्टे कट में हो यही जाए। खातिर कोनो हाँ पंडित जी के खोजत नहीं। हां तो निमन दल कहाँ घर भइल हमार घर बड़ में बिया। अच्छा ठीक आला। हो जाए हो जाए आला बिया हो जाए एकदम कोई टेंशन नहीं। सामान वाले सामान का सामान फूल ततवा अरे फूल वो तो बाद में होई, पहले ताली आत भाई तला का हम हाँ तो एकदम सब पूरा हो जाए और कल सब चीज श्राद्ध उराद्ध के व्यवस्था क के रखी। सब कर ले पंडित जी। हाँ एकदम सब चीज हो जाए। ए और का पंडित जी। हाँ बोली तिल हाँ चाउर हाँ फूल हाँ। ये सब तो बता देनी हम कॉल कर ले। हाँ। ये बताई कि रउआ खाए पिए के कम से कम अरे खाए पिए के हमर सबके खुराक वैसी बहुत कम बा कम बा। एकदम ए पंडित जी गरीब बानी एकदम। तब हम का चाहिए बहुत कम। हम बता दे तनी हम बताई। एकदम तनी मनी जौन बा ना हाँ एकदम एक बोरा चूड़ा ले ली। पानी लेके आ जगह सामने लेके आ पानी। अरे जजमान का भइल हो। उठ ना ले चला आइलो तो गोल ताले पंडित जी का भइल। अरे टेंशन मत ला, लगता कि 2-4 दिन से खाना नहीं पहले नहीं किए पंडित 3 दिन हो गए। अच्छा कोनो बोलो तुम तो दी बोलो ना अब हम बता देते हैं। करो। अच्छा चीनी जौन बा हाँ चूड़ा के हिसाब से आधे बोरा ले ले। आधा बोरा। गाइलो उठ ना तब उठा। पंडित जी तिनिया तुम तली अच्छा कदम तिनिया तुम उठ नहीं कम कर उठी अच्छा लगता कि 3-4 दिन से खाना नहीं खाइले ना, तो वही से जौन बार चक्कर खा के गिरत। बहुत कमजोरी हाँ कमजोरी हो गई पंडित जी। हाँ अच्छा और दही जौन बा दही हाँ हाँ पंडित जी 5 गो कंटर ले लेम बड़का हाँ। अरे जजमान का भइल। अरे तुम तली अच्छा कमजोरी बा। दया तुम तली गरीब ने बानी पंडित जी। एकदम यही से हम गरीब बानी, यही से तो बड़ कम बतैली बानी। कम हाँ बताई। एकदम बहुत कम बा। जाई कल श्राद्ध हो जाए ठीक बा ना। हाँ कदम नु हाँ एकदम जाई नु। पूरा। हाँ एकदम जाई ठीक बा पंडित एकदम हो जाई गोर लगत नहीं पंडित एकदम खुशी रही दंदनात रही जाई जाके खाना पीना खा लेम। चक्कर रवा के बहुत आवता। इतना तुलुआ है बता देनी। अरे बताइनी है तब तो 10-20 दिन के दिन जुगाड़ में होई। दिलत गिल गइलू। अरे गिर गइल तो गिरे द ना, वैसे ही वो थोड़े हमरा लोगन के कारण गिरल। 3-4 दिन से खाना ना खैले होई बुझला। हम तो तोनी है कि आइल तो दई ना वो जाई ना
वो एकरा ऐसा लपेट में ले लिया कि एकदम पूरा 3-4-10 दिन के तो व्यवस्था होइए जाई। टेंशन मत लिए एकदम एकदम बयान पंडित जी श्राद्ध करी। पंडित जी ले पंडित जी खुश नहीं का भइल भाई सब सामान सब सामान लेके अच्छा काका लेके अइली हां काका भाई फूल भाई देखी अक्षत चाउर तिल तूल सब लिया देनी और और जन सामग्री रहे खाए वाला उ सब हम रख देले बानी। अच्छा अब पहले पूजा ही हमर करवा दी ठीक बा ओकरा बाद चल के ले ले एकदम ठीक बा रखी बैठी वाह जजमान टाइम पर आ गए हम सब तो ये राह देखत रहनी हां ना पंडित जी उंगी ने खेलागत जब से श्राद्ध ना होई तो सुंगी ना एकदम बना मानियो नहीं तो तू तो ऐसा श्राद्ध करब कि तोहर पिताजी सीधे स्वर्ग में जाके अटक जाए। हां एकदम डायरेक्ट हां वही जगह एकदम परफेक्ट। हां पंडित जी हां ठीक छे। आप एक बात जोन हम कहतनी उहे रउवा कहन उहे कहो हां उहे मंत्र पढ़े जैसे कहम वैसे जैसे कहम वैसे ही मंत्र पढ़े के बाद ठीक बा पंडित कोनो उल्टा सीधा मंत्र पढ़े के काम नहीं के ना बुझनी ना चल जे स्वर्ग में बाबूजी हमार बीचे में लटकले रह जाई ना जैसे कहम वैसे वैसे ही मंत्र पढ़म ठीक बा ना। हां ठीक बा ली माला पहन ली। हां आ एगो बात हम कहतनी कि जैसे कहम वैसा ही रउवा कहम बुझली ना। हां एकदम जैसे रउवा बोलम हां जैसे मंत्र हम बोलेम वैसा ही रउवा बोले के बा। ठीक बा ना तनिको गलती भइल त रउवा के पिताजी बीचे में लटकले रह जाई। हां ऐसन गलती ना करम इंद्रासन में पहुंचा देम। हां एकदम जैसे कहनी वैसे मंत्र पढ़ी रउवा वैसे ही पढ़ ले ली फूल जौ तिल ले ली हाथ में। हां कही ओम अरे हम रउवा के कहे के बा ओम। अरे रउवा के कहे के बा ओम। पिताजी मरल बा ना बाबूजी मरल बा ना रउवा के पिताजी मरल बा ना बाबूजी मरल बा ना। ओह नो श्राद्ध जौन करावे के बा रउवा के पिताजी के करावे के बा। हां अरे मर्दे जौन श्राद्ध करावे के बा रउवा पिताजी के करावे के बा। अरे चेला देखा कैसन जजमान से पाला पड़ गइल रे। चेला देख कैसन पंडित से जजमान से अथी पर गुरे ले हम रउवा के समझावतनी हम रउवा के समझावतनी। अरे हम कहतानी कि कह ओम। अरे ओम कहतानी कि कह ओम। अरे तोहर बाप मरल कि हमर बाप मरल रे। अरे तोर बाप मरल के हमार बाप तोर बाप मरल कि हमर बाप मरल। तोर बाप मरल के हमार श्राद्ध करे के बाकी ना तोरा श्राद्ध करे के बाकी। बाप तोर बीचे में लटकले रह जाई। तोर बाप बीचे में लटकले रह जाई। तोहर बाप मरल कि हमर बाप मरल। तोर बाप मरल के हमार बाप मरल। अरे चल बात करता रे। अरे चल मत देख तेरे कोई जल बात करत रे। अरे तोर तेला हिंदा तेला ले। अरे हम कहतानी लुकी अरे हम कहतानी अल्लाह लुकी ना। हां बोल कराओ के बा बोल लुक पंडित जी आराम ते पलता चलो। अच्छा एक गति तो हतर हम जोन कहनी है तू वहे कहला लेकिन मंत्र हम कहनी है ना पढ़े खातिर। अच्छा जौन हम कहली उहे कहला मंत्र कहनी हम पढ़े खातिर। ए तोरा ज्यादा दिमाग खराब बा का। अरे तोरा ज्यादा दिमाग ए ऐसन बात मत करो। अरे ऐसन बात मत ऐसन बात करबा तो हम छोड़म ना। ऐसन बात करबा तो हम तोरा छोड़म ना। अब हम तोरा पिताजी के ऊपर लटकले रह जाई। अब हम तोरा पिताजी के ऊपर लटकले रह जाई। तू समझबा ना तू समझबा ना। अरे क्या बोलता ना। अरे क्या बोलता तू क्या समझता रे। तू क्या समझता तू क्या समझता रे। पंडित जी अरे भाग रे भाग।